जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग म। तो अभी भिंडी तोड़ाई चलत हे अउ भिंडी के कंडीशन ह बहुत हद तक सुधर गे। काहे कि दवाई मारबे ना, त एके दू दिन में रिजल्ट नहीं मिले। कलर ये नहीं सुधरे भाई, काला सुधर गे कहात हस तैं? कलर सुधर गे। हाँ। छप्पा वाला ह नहीं सुधरे। भिंडी देख सकथव, हरा हे। पीला हे। पेड़ो पीला हरा तो होबेच करी, पेड़ हरा हे अउ भिंडी के फर ह तको एदे दिखत होही हरा हो गे। तो सब दवाई गोटी डालेन, आप मन भी दवाई वगैरह बताए, ओखर बर बहुत बहुत धन्यवाद। अब प्रोसेस मोला येला खतम करे लगही मेन। तो आज फिर से दुकान जाहूँ, फोटो वगैरह खींच ले हूँ, वीडियो भी बनात हूँ। ये जेन दाग धब्बा हे ना, इही वजह से हमर जेन पुराना राधिका भिंडी लगा रहेन बरसात में, ये पूरा खतम हो गई, इही वजह हे। तो एखर बर मैं हा अभी डालत रहे हूँ, का कहिथे बताए रहे हूँ आप मन ला, टेबुनाजोल अउ ओमे 65% एहे रहिस गा, नहीं बोरान तो नहीं रहिस हे, सल्फर, ठीक है, सल्फर अउ टेबुनाजोल ला डालत रहे हूँ, फोटो खींच के लेगे रहे हूँ, वही ल दे रहिस भाई। तो अब ये हमर माँ ह भिंडी तोड़त हस ते का करत हस वो? पेड़ ला खन दिस संगवारी हो। तो भिंडी के कलर आ गे, कोई टेंशन नहीं है। फर ह थोड़ा से कम है, का ये 40 किलो निकले रहिस वो दिन, ठीक है। अउ आज ऐसे लगत हे कि लावत तोड़ के देखा, बोरी भर में ना, झोला में नहीं है, तो 25 से 30 किलो के आसपास निकलही। अउ छटिंग होए के बाद तो 2-3 किलो अउ हो जाही, मगर ठीक है, हरापन आ गे हे। भिंडी सीधा ही टेड़गा वाला का बीमारी बोरी ठीक होवत हे? वो ठीक होवत हे कहाथे, टेढ़ा टेढ़ा रहिस ना। ऊपर के फल मन ह टेड़गा नहीं है कहाथे। तो ठीक है, बढ़िया है, अच्छा है, अच्छा लगत हे कि भिंडी हमर हरापन अइसे काय संगवारी, हरापन रहिथे ना, लेवइया तको खुश रहिथे, बेचइया तक खुश रहिथे, दू पैसा मिलथे। अब इही बीमारी के मोला इलाज करना हे। भूरी, चल कैमरा पकड़, तो भूरी ल बनाहूँ कैमरामैन। मैं थोड़ा से बरबट्टी में इवासिन, हव, इवासिन या एवासिन 1.9% ऐसे कुछ आथे, आप मन जानत हो यहाँ। हव, हव, यहाँ फोटो डाल दूँ मैं, हाँ। वही ला बरबट्टी में जेन पत्ता है ना, कहीं कहीं पे मुड़े रहिस हे, वो ठीक हो गए काफ़ी हद तक। तेला डालहूँ। हाथ खजवात, ग्लव्स लगाए रहे? पगली, तीन जोड़ी ग्लव्स लाए हो एक हाथ में। तो ये है संगवारी हो हमर बरबट्टी। चला एकेच कन वीडियो बनाबे। हाँ, तो एक झन भैया मोला कह रहिस उहाँ गंडई वाला, नार बरबट्टी नो है भैया, तभो तैं बल्ली गड़िया देबे, वो अच्छा रही ऐसे कहिके। तो नार बरोबर फेंकत फेंके बर ए दे। संगवारी हो, ये मन ह एक दिन पाछे के वो हरा बरबट्टी है कुछ कुछ, ये है। हाँ, हाँ, ओतेक ज़्यादा ग्रोथ नहीं करे। अउ ये ह काला वाला है, जेन ला लाल बरबट्टी। पता चलत हे, डंडी मन ओदे। लाल लाल। तो अभी हमन दवाई का के डालत हन। ये भूरी, ये दे ल कैमरा ल पकड़, तो मैं ये ला दे हूँ। का कहिथे? स्पीकर ला दे हूँ ना, स्पीकर। ये दे। छुबे मत ओला। तो इखरे दवाई मैं हा डालत हूँ, इवासिन 1.9% अउ नीम ऑयल ला मिलायल के है। तो नीम ऑयल ला मिलाए हूँ। इती ला, अच्छा है बरबट्टी। सेमी मन भी फूल धरत हे। सेमी ल मत देखा, 2 महीना हो गए फूल लगे देखावत में। एक साथ खाए नहीं। ये दे, फूल लगथे अउ ये दे, दिसने होथे। अउ अभी मैं बरबट्टी फोटो खींचे हूँ कि बरबट्टी के पाना मन है दिसने होवत। ला भूरी देखा। फिर से पीला वाला। पीला वाला नहीं, थोड़ा जले जले एकर काट डालबे के रिस गए दे। ये दिखत होही। ब्लास्ट वाला है। ये दे। बहुत पीला है। ये दे, अरे पीला नो है, कुछ ये टाइप के। ये दे, जले जले टाइप के। ये दे मेरा वो दिखी। आहा दे तऊ है। कहाँ? ये दे, ये देख। तो एकरो बताओ भैया, का डालन? चाहे आपे मन बताओ तभे चल सकथे हमर मन के ये है। ये दे। ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। हाँ, हाँ, वैसे। एमे ज्यादा समझ आई। पन्ना है ना, सुखाए का जले जले होवत। कुछ कुछ हिस्सा है। ये दे, ये दे, अउ ये दे। पोषक तत्व चाहिए, का चाहिए, कैल्शियम चाहिए, हाँ, का दे, चाहिए? बहुत ज्यादा हो गए हे। ये यहू कर हो गए, यहू कर हो गए, ये दहू पत्ता मामत हे। यही डाहन ज्यादा हो हे। चल ना, स्टार्ट कर। ओ पार नी मारस? ओ पार ला मारहूँ। प्रेशर कैसे कम हे? प्रेशर काय कि एमन पूरा खाली हे अउ ज्यादा प्रेशर मारहूँ तो वेस्ट बस वही दवाई हे। अभी पेड़ जब घमियातीस ना तो ऐसे ऐसे मारत ऐसे सीधा मारत लेग ना प्रेशर के साथ। कैसे सीधा? सीधा एक ही में प्रेशर रही त। एदे प्रेशर हे गा। एदे, अउ कतेक प्रेशर चाहिए? ओतके रहिथे का? पगली फुल करहूँ तो दवाई नहीं सिराही जल्दी गा। चल। अउ नान नान पेड़ हे तो सबो भींग गे। नहीं भींगे तो बता भाई, चुचवावा तो। त एकर दवाई मारिल, दवाई मरइल देखो संगवारी हो। तो ठीक है संगवारी हो, मैं जात हूँ घर। एकर दवाई है तो पूरा अभी ये बरबट्टी भर में मारही, तब तक, जब तक कहा दे बाबू ह पानी घलोक पलोथे साथ ही साथ। ए डहान अभी पले नहीं है ना दाऊ, बीच ले स्टार्ट करे हे शायद वो पाइप कर ले, उही डहान पले हे, पार अभी बचे हे। ए डहान पानी अभी नहीं पले हे, ओ डहान पलोत हे किथा। जा, जा, हाव, जा, हाव, हाव। जा, बरबट्टी तक छांटे लगी। भिंडी है। हाँ, हाँ। बस। हाँ। मैं दिखाता हूँ। हाँ। संगवारी हो, अभी दोपहर के 2:30 बजे हे अउ थोड़ा से स्वास्थ्य ठीक नहीं है भाई, खांसी भी है, सर्दी भी है, अउ दिन भर आज मैं धूप में बैठे हूँ, तो समझ सकता हूँ बुखार के लक्षण है थोड़ा से। अउ दवाई लाए रहे हूँ, वो जेन आप मन ला देखायो ना कि काला काला डब्बा है ओकर बर, तो ये है दवाई। ये दे, दिखत बेटा, चंदन पकड़े है कैमरा, दूरे में खड़े रहा, ये ला दे है, एक ठन ये है, ये दे, कासुगामाइसिन, कासु बी, अउ एक ठन ये हा जेन हा बरबट्टी के पन्ना मन हा थोड़ा से जले जले होवत, ओखर बर एला दे। तो ये हरे संगवारी हो आज के हमर, काय ज्यादा समय नहीं दे सकव, मोला ठंड लगत, फिर से बैठना है, स्वास्थ्य ठीक नहीं है। तो दवाई मन कैसे एला कमेंट करके आप मन बताहू, वो वीडियो कैसे लगी तेला लाइक करहू। हाँ, अउ कुछ किना बेटा तोला? नहीं। चल, अउ वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। फिर मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। जब तक के लिए राम राम। जय श्री राम।